सुन रहे हैं माँ भक्त अरविंद आशिक को। कैसे के करी माई तोहरो विदाई हो, कैसे के करी माई तोहरो विदाई हो। सही नहीं पाई माई हो, सह नहीं पाई माई तोहरो जुदाई हो। कैसे के करी माई तोहरो विदाई हो, कैसे के करी माई तोहरो विदाई हो। बोला बोला दुर्गा मैया की। थर थर कापे दहिया हमरो ये माई, कहे जालू तोरी हमसे नहीं आए माई। थर थर कापे दहिया हमरो ये माई, कहे जालू तोरी हमसे नहीं आए माई। कहे जालू तोरी हमसे नहीं आए माई। ये सोची सोची बतिया आवे लारवाई हो, ये सोची सोची बतिया आवे लारवाई हो। कैसे के करी माई तोहरो विदाई हो, कैसे के करी माई तोहरो विदाई हो। चरण में तोहरा माई कही कर जोर हो, जबल न बोलबू माई छोड़ब न गोर हो। चरण में तोहरा माई कही कर जोर हो, जबल न बोलबू माई छोड़ब न गोर हो। जबल माई छोड़ब न गोड़ हो। आचरा के करवा हमसे छोड़ा लो न जाई हो, आचरा के करवा हमसे छोड़ा लो न जाई हो। कैसे के करी माई तोहरो विदाई हो, कैसे के करी माई तोहरो विदाई हो। अवधेश विशाल के ना दिलवा के तोड़ी, अरविंद कहेला नहीं चरण के छोड़ी। मनीष विशाल के ना दिलवा के तोड़ी, अरविंद कहेला नहीं चरण के छोड़ी। अरविंद कहेला नहीं चरण के छोड़ी। जिंदगी में कबहू न तोहर के भुलाई बहो, जिंदगी में कबहू न तोहर के भुलाई बहो। कैसे के करी माई तोहरो विदाई हो, कैसे के करी माई तोहरो विदाई हो। प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।